پلسرات سے کس طرح گزریں گے ہم اور آپ؟ پلسرات آخرت والے کی بڑی بات ہوتی ہے. وہ بار بار کہتے ہیں کہ مولوی صاحب وہ پلسرات والی بات بتاؤ. پھر ہم تصور میں گم ہو جاتے ہیں کہ بھئی کس طرح وہ بال سے بھی باریک تلوار سے بھی تیز اس پلسرات پر کیسے ہم چلیں گے؟ بھئی پہلے یہ جو اس دنیاوی زندگی کی پلسرات ہے اس پر تو چل کر دکھاؤ. اس کو مذاق سمجھا ہے تو آپ اور ہم نے اس دنیاوی زندگی کو مذاق سمجھا ہے تم نے؟ جس طرح ہم بسر کریں ایسے بسر ہوتی ہے؟ عدم توازن، عدم برداشت، لڑائی، دنگا فساد، اوروں کی عیب جوئی، نکتہ چینی، گیدڑوں والی میووں میں اس طرح ہوتی ہے. پہلے اے میرے بھائیوں پہلے اس پلسرات پر گزر کر چل دکھاؤ، پھر اس پلسرات کے لیے بھی سوچنا. اس دنیا میں چلنا آتا نہیں، نہ اپنے گھر کی کوئی صحیح تعلیم و تربیت کا کوئی سامان بنایا ہے، نہ اپنے کاروبار کو ڈھنگ سے چلا پائے ہو. تو پہلے تو یہ چیز ہے میرے دوست، یہ جو تمہارے ہاتھوں میں ہے، یہ دنیا تمہارے ہاتھوں میں ہے. تو اس لیے ہمیشہ کہا جاتا ہے کہ ظاہر با خلق باطن با خدا. ظاہر تمہارا دنیا کے ساتھ ہے. یہ نہیں کہ کسی بھی مجھ جیسے کو کسی عام لوگوں کو کسی کو دیکھتے ہیں بھئی دکان پر کھڑا شاپنگ کر رہا ہے تو عام لوگ کہتے ہیں تم بھی شاپنگ کرتے ہو. یہ ہے ہمارا دین کے بارے میں تصور. تم بھی یہاں پر بیٹھ کر کھانا کھا رہے ہو، تم بھی دریا کے کنارے دیکھ رہے ہو. کیوں بھائی؟ کہاں منع ہے؟ میں ایسے عرض کر رہا ہوں کہ اس قدر یہ ہماری سوچ دین کے معاملے میں ہے کیا. یعنی ہم سمجھتے ہیں کہ دنیا سے وہ منہ موڑ لے. کسی درخت کے اوپر بتائے فقیر وانگے ونی وڑ جی چوٹی تے وے. اے بھائی ڈاہا تھو کچھ عقل دھیان ماں کم وٹھو. یہ اللہ تواں کے ان زمین جو وارث بنایا ہوا انہن کارنامن سان تواں خدا جے ساموں سرخرو تھیندو جیڑو ان دھرتی جو حال کیو تھو. ڈراڑو وڈیوں تھا ہणو تسے ہیڈا مومن ہیڈا اساں عاشق ہیڑا ہیوں دھرتی جو حال چھا کیو تھو. کیڑو منہ کھڑندو خدا جے ساموں. ऐं वरी ख़्वाब शेख चिलीअ वांगे वॾासीं, जन्नत बि ॾिसंदासूं, हूर बि ग़िलमान बि सभु. दोस्तो ही दुनिया जी जेका ज़िंदगी अथव अल्लाह ताला तव्हांखे वॾा मौक़िया ॾिना अथव. इश्क जा मज़ा बि हिते आहिनि, मोहब्बत जा मज़ा बि हिते आहिनि. जे अल्लाह सां लौ लॻाए ॾिसो, सोज़ बि हिते अथव, गुदाज़ बि हिते अथव. ऐं इन खां पोइ जेका आख़िरत जा मरहला आहिनि उहे सभु तव्हांजे लाइ आसान थी सघनि. बहरहाल का ग़लत ॻाल्हि निकिरी वञे पेशगी माज़रत, छो त मां इन क़ाबिल ई न आहियां जो हिते वेही गुफ़्तगू करे सघां. न एतिरी इल्मियत आहे, न एतिरो फ़हम आहे, न एतिरी ॼाण आहे. मिंबर ते मौलवी सुहनि था, मिंबर ते हथ बि उन्हनि जो आहे, हक़ बि उन्हनि जो आहे. असां दोस्तो हिते ज़िक्र जी मक़सदियत जी ॻाल्हि ज़रूरु कंदासीं, पर छा कजे जो हालात ॾिसी दिलि में ॾाढो ॾुख थो थिए. हालात ॾिसी दिल में ॾाढो ॾुख थो थिए. तन हम दाग़दार शुद पिंबह कुजा कुजा नेहम, कीअं ख़ामोश रहिजे. बस इहा ई ॻाल्हि तव्हांखे अर्ज़ कजे थी. सोच मां कमु वठो, फ़िक्र मां कमु वठो, बुरे भले जी शनास तव्हां में हुअणु खपे. ढोरनि ढगनि वांगे न बणिजी वञो. जे बकरार रिढुनि खे गॾु कंदा आहिनि पोइ वरी उहे कंहिं चरागाहुनि ॾे निकिरंदा आहिनि त पंहिंजूं रिढूं उन्हनि चरागाहुनि में चारनि. पोइ काफ़ी टोला हूंदा आहिनि, हर कंहिंखे पंहिंजे टोले जी सुञाण रखणी हूंदी आहे. पोइ उन्हनि रिढुनि जे मथनि ते निशान लॻाईंदा आहिनि. को ॻाढ़ो लॻाईंदो आहे, को साओ लॻाईंदो आहे, को फिको लॻाईंदो आहे, को गुलाबी लॻाईंदो आहे. अॼु असांजे रहनुमा रहबरनि असांखे बि रिढूं बनायो आहे. को साओ रंग थो लॻाए, को ॻाढ़ो रंग थो लॻाए, को फिको रंग थो लॻाए. रिढ बणजण बाबा मंज़ूर अथव छा? रिढूं बणबो छा? रिढूं बणजी ज़िंदगी गुज़ारींदासूं? अल्लाह इंसान ख़ल्क़ियो आहे, लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसन तक़वीम. ऐं उहो हाकियूं उन्हनि खे वञनि पिया काहियो त बाबा हे मुंहिंजो धड़ आहे, मुंहिंजो धड़. तव्हां ख़ुदा जा बाना आहियो, अल्लाह जी बानब जो हक़ अदा कयो. अल्लाह तव्हांखे आज़ादु ख़ल्क़ियो आहे, तव्हांखे अख़्तियार ॾिनो अथई. अख़्तियार इस्तेमाल करे सघो था.
बस वधी कहिड़ी गुफ़्तगू कजे, औरतुनि ते ज़ुल्म न कयो। ए मुंहिंजा भाइरो, हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी जेका आख़िरी नसीहत हुई, उन मां हिकिड़ी नसीहत इहा हुई त औरतुनि जो ख़्यालु रखिजो। ए मुंहिंजा भाइरो, औरतुनि ते ज़ुल्म न कयो। औरतुनि खे गुज़ारिश कजे थी उहे सम्झ मां कमु वठनि, अहिड़ा क़दम न खणनि जंहिंमां उनजे ख़ानदान खे बटो लॻे, दाग़ लॻे। अहिड़ी हरकत न कनि जंहिंसां बदनामी थिए। तव्हांखे चइजे थो औरतुनि जी ख़ुशी नाख़ुशी जो ख़्यालु रखो, उहे तव्हां असां वांगुरु इंसान आहिनि। तूं असांखे पंहिंजी मर्ज़ीअ सां शादी करण जो शौक़ु आहे, छा औरतूं पंहिंजी मर्ज़ी सां शादी करे सघनि? छा उन्हनि खे इहो हक़ न आहे जो पंहिंजे अबे अमा जा आॾो पंहिंजी रज़ा ॿुधाए सघनि? अहिड़ो ॾाढ तव्हां सभिनी खे नथो सूहे, न मूंखे सूहे थो, न तव्हांखे सूहे थो। उन्हनि खे ईअं ज़ोर ज़बरदस्तीअ सां कंहिंजे पोयां लॻाइण जे बजाए उन्हनि जी मुशावरत कयो, उन्हनि जी ॻाल्हि ॿुधो, हो तव्हांजी ॻाल्हि ॿुधनि, तव्हां उन्हनि जी ॻाल्हि ॿुधो। ज़िंदगी उन्हनि खे गुज़ारणी आहे। वते तो चाचे मामे ऐं नाने खे राज़ी कंदो, धीउ जी परवाह ई कान्हेसि। उहा वेठी तनाइनि में रोए, वेठी गोड़ा ॻाड़े। तुंहिंजे नाने जी शादी थींदी, तुंहिंजे चाचे जी शादी थींदी, ज़िंदगी तुंहिंजो मामो गुज़ारींदो, तुंहिंजो माइट ज़िंदगी मुंहिंजी गुज़ारींदो। अड़े बेवकूफ़, उहा ख़ातून ज़िंदगी गुज़ारींदी, उमिरि भर जो फ़ैसिलो आहे। पहिरियां उन खां त पुछ, वरी नाॾे ॾाॾे ॾे मेड़ वठी था वञो, फलाणे ॾे मेड़ वठी था वञो। अरे बाबा, पहिरियां त जंहिंजी शादी थिए पई उन्हनि खे ॾिसो, उहे राज़ी बि आहिनि या न आहिनि? इन जे करे असांखे इहे ॻाल्हियूं, तव्हां माशाअल्लाह समझदार आहियो, तव्हां सम्झो था इन्हनि ॻाल्हियुनि खे। जॾहिं इहे ॻाल्हियूं असां सम्झणु शुरू कयूं, घर इंशाअल्लाह असांजो तइलीम गाह बणिजी वेंदो। जॾहिं औरतुनि खे तव्हां सम्झो, औरतूं तव्हांखे सम्झी वियूं, तव्हांजो घर तइलीम गाह बणिजी वेंदो। तव्हां घर में एतिरियूं ॻाल्हियूं सिखंदव जो तव्हांखे ॿाहिरि एतिरियूं ॻाल्हियूं सिखण जो मौक़ो कोन मिली सघंदो। ॾिसो, हुन बीबी साहिब हुज़ूर जे आॾो अचे ॻाल्हायो न, हिकु सबक़ु ॾिनई, अकल जी ॻाल्हि कई, हुन औरत जो ॿचिड़ो सड़ियो पिए, केॾी समझ